अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। प्रेजेंटेड बाय माहिर सिनेमा। भैया हम गुप्ता राकेश रसीला और आपके बीच एक कोरोना की तीसरा लहर के संदेश देवल चाहतनी। आप समय से और वक्त पे मास्क लगाएं और सैनिटाइजर करें। देश में फिर से कोरोना के कहर आइल बा, देश में फिर से कोरोना के कहर आइल बा। बच के रहिए ये चाचा, बच के रहिए चाची, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए चाचा, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए ये चाचा। देश में फिर से कोरोना के कहर आइल बा, देश में फिर से कोरोना के कहर आइल बा। बच के रहिए चाचा, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए चाचा, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए ये चाचा। अरे चाचा, ये चाची, अरे ये भैया, लापरवाही मत करिए लोगों। मास्क जरूर लगाइए लोगों ना, कहीं भी जाइए लोगों सैनिटाइजर जरूर करिए लोगों, ध्यान देवे के बाद। प्रेजेंटेड बाय माहिर सिनेमा। देश विदेश में मचावल तबाही, रहिए चलत के डेराल सब राही। अरे बहुत संकट में हो, देश विदेश में मचावल तबाही, रहिए चलत के डेराल सब राही। गाँव गली गली सगरो शहर आइल बा, गाँव गली गली सगरो शहर आइल बा। बच के रहिए ये चाचा, बच के रहिए चाची, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए ये चाचा। नाम सुन के कोरोना के डर आइल बा, नाम सुन के कोरोना के डर आइल बा। बच के रहिए चाची, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए चाचा, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए ये काका। अरे इस कोरोना का तीसरा लहर बहुत जबरदस्त आइल बा, और ऐसे थोड़ा दीजिए लापरवाही करी ना समझी तो जान से जाइए। 2 गज के दूरी बाटे हो जरूरी, मास्क लगावल भइल बाटे मजबूरी। लापरवाही मत करिया। 2 गज के दूरी बाटे हो जरूरी, मास्क लगावल भइल बाटे मजबूरी। जान बच नहीं ऐसन जहर भइल बा, जान बच नहीं ऐसन जहर भइल बा। बच के रहिए ये चाची, बच के रहिए चाचा, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए ये चाची। कोहे राकेश रसीला हर गइल बा, कोहे राकेश रसीला हर गइल बा। बच के रहिए चाची, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए चाचा, तीसरा लहर आइल बा। बच के रहिए भैया तीसरा। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। प्रेजेंटेड बाय माहिर सिनेमा।